चलिए सब लोग के स्वागत में भोजपुरी लेके ई वीडियो में। सबसे पहले लोग के हम बता देम कि है हमारे जो मोबाइल लोकता देखिए मोबाइल जन बानू यही मोबाइल से हम आज सब लोग के ई वीडियो में शुगर चेक करके दिखाएं हम अपना मम्मी के मोबाइल से चेक कर जाला। रोग सब जानी लोग डॉक्टरी में तो 50 रुपया 100 रुपया दे के आवेली लोग, उतना देहला के कोनो जरूरत नहीं है। आज के वीडियो में पूरा रोल के प्रोसेस दिखाए, सारा चीज जुगाड़ बा हमारा लगे केगा मोबाइल से चेक हो जाला। केगा बहुत आदमी पूछे लेने केगा रहुआ मोबाइल से चेक कर लेनी, तो आज के वीडियो में हम बताएं। तो पूरा वीडियो के लास्ट तक देखे के बा और वीडियो के लाइक करके सबसे ज्यादा शेयर करे के बा, ताकि जे भी भाई बंधु बा वही वीडियो के माध्यम से जानकारी लेके ये सब चीज अपना घर पे ही चेक कर सकता। बहुत ही आसान बा, बहुत ही सुविधाजनक बा। रहुआ बस एकरा खातिर सबसे पहले देख ली है जौन बा कर्व ओ बीट ओ के तरफ से एक कंपनी बा जाना के तरफ से एकर किट वगैरह आवेला जाना के मोबाइल में इंस्टॉल करे के पड़ेला ओकर एप्लीकेशन सारा चीज ओकर प्रोसेस बा। लेकिन हम लोगों के लेके ई वीडियो में खाली चेक करके बताएम। ओकर अलग से वीडियो अगर वो कमेंट करे तब हम बताएम केगा ई ऑनलाइन ऑर्डर करे के बा केगा सारा प्रक्रिया करे के बा। लेकिन आज के वीडियो में खाली हम बताएम चेक करके दिखाए, ठीक ना। तो चलिए देखिए सबसे पहले भाई कुछ सामान हम निकाल देता नहीं जाना से हम चेक करें नहीं, ठीक ना। और थोड़ा पास में लेके आ जा। देखिए तो एकरा खातिर सबसे पहले भाई कुछ किट बा कुछ मशीन बा। मशीन में कुछ है स्ट्रिपर जोन रहेला वो बटे एगो एमे से हम ले लेता नहीं एकरा के यूज करे हम, ठीक। ओकरा बाद एकरा के साइड कर देता नहीं एमे से एक हम ले लेता नहीं, ठीक बा। यही से फिर जाना से हमनी के ब्लड निकाले खातिर यूज करिए, ठीक बा। ओकरा बाद एकर मशीन जौन बा हेमे बा हम दिखा देता नहीं। एकरा पहले हम बहुत बार अपना मम्मी के शुगर चेक कैले बानी, बहुत बार, ठीक ना। और फिर 15 दिन हो गई बा तो वीडियो में हम चेक करे के दिखाए रहो के, ठीक ना। एकर मशीन वगैरह हम सब निकाल देता नहीं, ठीक। हाई बा मशीन कर्व ओ के तरफ से आया, ठीक ना। ये मशीन बा यही मशीन के हम अपना ही फोन में लगाए, ठीक ना। फोन में लगा देता नहीं, ठीक। देखिए जैसे ये लगाए ना तो ओकर जौन एप्लीकेशन हम इंस्टॉल कैले बानी आ जाना से हम अकाउंट बनेले बानी वो अकाउंट टाइम में एक्टिवेट हो जाए। देखिए स्क्रीन पर देखिए स्क्रीन पर कर्व ओ के एप्लीकेशन अपने मने खुल गई, ये खाली किट लगावला के वजह से, ठीक बा। किट लगा देनी। अब में लोग के गाइडलाइंस देता कि गाइडलाइंस में क्या करे के बा। जौन स्ट्रिपर बा स्ट्रिप बा एकरा के फाड़ के में लगा के बा, कब लगा के बा हम इहो दिखा रहा हूँ, ठीक बा। तो सबसे पहले हम मशीन लगा दिल बानी एकर। ओकरा बाद अब क्या कर जाए ई जौन मशीन बा एकरा के यूज कर ली। सबसे पहले में जौन एकर सुई बा इंजेक्शन टाइप के ओकरा के एमे हम फिट कर देता नहीं, ठीक ना। ठीक ई फिट हो गई। अब एक की तैयार हो गई, ठीक बा। बस अब एकरा का कर ली कि हाँ एगो स्ट्रिप बा एकरा के फाड़ लेता नहीं ताकि ब्लड निकालने के बाद ज़्यादा देर रुकल जाए तो दिक्कत हो जाए। ये स्ट्रिप निकल गई, देखिए ये स्ट्रिप में है जब ब्लड लगाल जाए ये शुगर लेवल बताई, ठीक बा। आज के शुगर लेवल हमारा मम्मी के कितना बा वो जांच कर ली, ठीक ना। बनी तू तो साइड होगो देखिए हम लगा देनी। जैसे ही स्ट्रिप लगेनी स्ट्रिप लगवाला के बाद देखिए अब एगो अपन ब्लड लगा के ये भी सजेशन देता कि अब ब्लड लगाओ जाए। तो ब्लड लगाए अभी पहले ब्लड निकाला के बाद दो हाथ देबू। हाँ अब देखिए जब ब्लड आ गई ब्लड के क्या करें हम एजा स्ट्रिप में लगाए, ठीक। ये चल गई ब्लड। अब देखिए कैलकुलेट करता है ना कितना सेकंड लगी, 6 सेकंड 5 सेकंड 3 सेकंड जितना समय लगा था ओकरा से पहले फॉलो कर ली चैनल के। अगर नहीं फॉलो कर ले तो सब्सक्राइब कर ली। देखिए आज के जौन शुगर बा हमारा मम्मी के 271 mg प्रति dl। तो ये आज के शुगर के बा ये बिना फास्टिंग के बा। मम्मी के हम नाम वगैरह सब चीज ऐड कैले बानी।
ई नोट्स भी कर सकतनी, रउआ शेयर करे के चाहतनी जैसे तो शेयर भी कर दे सकतनी अपना अलग अलग जेकरा लगे भी भेजे होके चाहे PDF निकाले होके आराम से ही निकल जाए, ठीक न। तो अलग अलग सब चीज एमे सुविधा बा। तो देखिए आज की वीडियो में हम लोग के दिखानी कि केंगा शुगर रउआ अपना घर पे ही चेक कर सकतानी और आराम से कोनो दिक्कत ना होई। तो घर पे सेम चीज रउआ जाम कोनो हॉस्पिटल में आ चाहे कहीं भी जातानी 50 रुपया रउआ देतानी, 60 रुपया 100 रुपया, तो ई देहला के जरूरत नहीं है। ई एक बार मंगाई, एकर कॉस्ट भी बहुत कम बाटे, एक बार मंगाएम तो एक बार मंगवाला के वजह से कम से कम साल भर से भी ज्यादा जाई। रउआ अगर महीना में भी एक बार चेक करतनी तो 12 महीना में रउआ 12 बार चेक करें, लेकिन ये अगर रउआ 15 दिन में चेक करतनी फिर भी 24 बार से भी ज्यादा रउआ चेक कर सकतानी। तो उम्मीद बा कि रउआ लोग के वीडियो अच्छा लागल होई। अगर अच्छा लगे तो लाइक जरूर करी और शेयर जरूर करी सब केहू के पास, ताकि इस सुविधा और ये जानकारी सब केहू के लगे पहुंचो। धन्यवाद।